और तन कपड़ा खींचे घर में 13 को खोल के धो देतन आ कपड़ा ए मेरा रू का ए हमार धन लक्ष्मी ए हमार सब कुछ ए हमार सिल्वर बस लोहा बस के सिलवट और तने का फीबोगे ए हमार सुई के आ तू डोरा तू केनियो से आके कपड़ा खोल के धो दे तनी केनियो से आओ तनी कपड़ा खोल के धो दे तू हमरा माने से ना खींचाई स्टार हो गइल बड़ू स्टार कॉमेडी स्टार त का का करत घमंड करत तड़ू हम पैसा घमंड कमात नहीं का करत। माना तनी की जवन चांद के पार वाला भइले हलिया तू यही हमारी संग कर तड़ू देखिए हाँ? वो बात कहे ऐसा मत कर पति हमरा है। सन काई मत हमर तबे ठीक नहीं हम कपड़ा पत्नी का फर्ज होला कि पति के सेवा कइल त तू बाड़ू तो आ पति के फोन फर्ज से ना होला कीजिए। पत्नी के सेवा करे के हाला काहे ना होला हाटी हाला हमर गोड़ हटी, छुए हटी। आओ दे लाज लगता तारा अली फोन से हाँ, बतियावा बता यानी दे। नजर बतियावा तो क्या करी जी हम मन नहीं खिलाओ तो रो तो मन 4 को भी जाके बढ़ जाते मंदिर लग जाता कपड़ा हम कहां बैठी बताएं तो कपड़ा दिमाग पीछा गरम हमार करे बनी। काहे को पीछा हम पीछी हमरा से ना खिंचे रो और- खिंचोई ना हटी हमरा भी दिमाग ना कैसन मेहरारू हो वो हम चूड़ी पहन नहीं बढ़ जाई घर में चूड़ी पहन नहीं तो हम बढ़ जाई घर में। जींस पहन के जाई हम हजा कहे। हजा आवारा बनल पड़ू पैसा के जब तक घमंड बाटे चूर चूर हो रवे जी एक दिन घमंड ठीक रहला ना माई बाप के घमंड रहला हमरा नहीं खे देखा समझ जा ठीक ना एक दिन जरूर टूट के आईबू पति के पास में हमर दिमाग ना चटी हां मनाईबू जान हां जाई अच्छा भच्चा करत रहेला और हाँ तन शेयर कर दिएगा ना जौन छूटल बाटे भरत मनमौजी ऑफिशियल चैनल पर मिठी मुस्कान राकेश राजा का गाना बा एगो बात कही छोड़ दियो शेयर कर दियो एगो बात कही का हमर दिमाग ठीक नहीं है जाई ना तो कुछ बोल दम तेरे लोग हम मौगी है करे तारा चुका दिमाग करत ठीक है नहीं के जाई सुन लिया गाना बा राकेश राजा का ठीक है ना जाई जाई हम भरत सुनिए मनमौजी ऑफिशियल चैनल पर हां छूटल हां बा। कतना बढ़िया बा मिठी मुस्कान। जाई आतन भाषण त मिठी मुस्कान राकेश मिश्रा आतन मुंह ने कर का देखा करी अब हमारे के पीछे का पड़ता कोनो बात नहीं के चला अब मेहरारू हमारे पर चलो भाई कोनो दिक्कत नहीं के जब तक सहे के बता सो वाला राकेश राजा टेंशन नहीं के हमारे के पीछे के पड़ी बुझाता हमरा के चांद के पार वाला हाल क देले बिया टेंशन नहीं के मेहरारू हमरा के सेवा करे के चाही तो पतिये सेवा उनकर पर लुगा फीच साड़ी फीच कुल तो धर्म करम नसवा देले ही हमारे संगे का तू टेंशन बाटे जाए तो साड़ी ना फीची तू करी हमरा के देख के जरते बा लोग इहो घर में इहो जरूरत बड़ी कोनो दिक्कत नहीं है फीच फीचा के फीचिए ले कहाँ बाबू चल तो पीछे काले आओ थो हैला है फीचा अरे जा हो तो आर जोन रोहन बते न जाए त बोलत हमो ने की काहे से तो का करम ना खींचम त हमरा से नहीं क्यों कतरो ना करम जाए के तो भैया करी अब भैया बेलाऊ जा हमरा के दे तड़ी पीछे में कितना धइलो होयन बाबू का के करबो माई बाबू पढ़ाइलो लिखन होइए ना त इहो ना करबो त का करबो ई फीच के हमरा कितना में दूधवा गिरा देला बड़ू महकत तो बा पूरा मैं दूध गिरा के तनिका के तू कइले बड़ी चलो आओ का करे मेहर मौगा मरद मिलता मरद नहीं त मेहर मौगा मरद चलो सॉरी हो पीछे का करे के बाटे